श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानंद माधवम्। भागवत महापुराण नवम स्कंध द्वाविंश अध्याय। चैनल जदि नुआ अछंती चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन को निश्चय प्रेस कर दियंतो। प्रतिदिन सकाळ 6टाରୁ 7टा पर्यंत भागवत गोटे अध्याय हेउ पछे निश्चय शुणंतो आ समस्त को शेयर मध्य करंतो। आसंतो शुणिबा नवम स्कंधरे द्वाविंश अध्याय। द्वाविंशे दिवो दास वंश रखे जरासंध प्रकाश पार्थ आदि जे दुर्योधन पांडव सुतंक वर्णन। श्रीशुकवाच मित्रेयु दिवो दास सुत च्यवन तार तहु जात सुदास ताहार नंदन तासुत सह देव घन सोमक सह देव सुत ता बीर्जु हेले सते पुत्र ताहांक मध्ये जंतु ज्येष्ठ पृषतट एकनिष्ठ द्रुपद ताहार नंदन तार तनय धृष्टद्युम्न द्रौपदी कन्या तांक घरे से आदि शक्ति जन्मांतरे से धृष्टद्युम्नकर रे तु जन्म लभिला धृष्ट केतु भर्मास्व वंशे ते जात पांचाल नामे हेले ख्यात पांचाल देश राजा पणे प्रजा पालिले शुभ क्षणे अजमेढर सुत रुक्ष तहु संभरण प्रत्यक्ष से पुणी कालिंदिर जले सूर्यर कन्या संग मेले कुरु होइला तार वंशे एक कथा शुणी छु भविष्ये कुरुर पुत्र होए चारि परीक्षित सुधनु आहुरी जननी सद चारि सुत सुधनु नंदन सुहोत्र ताहार सुत जे च्यवन सुत कृति नाम बसु ताहार बीर्जे जात ताहा तनय बृहद्रथ कुस्वाम्ब मत्स्य जे प्रत्यग्र चेदीप 5 सुते उग्र कुशाग्र बृहद्रथ सुत ऋषभ तार तहु जात ऋषभ पुत्र सत्यहित पुष्पवान जे तार सुत बृहद्रथर बेनी नारी दुर्वासा पादे सेवा करी गर्भर अर्थे च्युत फल बांटी खाइले बेनी फाल ऋषि वचने तांक बाळे जन्म होइले बेनी फाळे जीवन नाही तांक देहे के छाड़ी पारे पुत्र स्नेह निशी पर्यन्ते कोळे बही श्मशाने पकाइले नेई एमन्ते शुण नरनाथ जरा राक्षसी उपगत क्षुधा पीड़ने देश बने बुलई दुर्गम श्मशाने स्वभावे नर मांस खाई श्मशाने मिली
ଲାକ ଯାଇ ଆନନ୍ଦେ ବେନି ଖଣ୍ଡ ଧରି ଖେପନ୍ତେ ବଦନ ବିସ୍ତାରି ଦେଖେ ବାଳକ ବେନି ଖଣ୍ଡ ତେଜେ ବିରାଜେ ମାରତଣ୍ଡ ବେନି ଫାଳକୁ ଏକ କଲା ସୋମନ୍ତ୍ରେ ଜୀବ ନ୍ୟାସ ଦେଲା ଡାକଇ ଜୀବ ଜୀବ ରାବେ ସେ ବେନି ଖଣ୍ଡ ଏକ ଭାବେ ତକ୍ଷଣେ କୁମାର ହୋଇଲା ସୁନ୍ଦରେ ଜଗତ ମୋହିଲା ପୁଣି ସେ ତାର ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲଇ ମୁଣ୍ଡେ ହସ୍ତ ଦେଇ ଅଜୟ ହୁଅ ନର ଲୋକେ ଅନେକ ରାଜା ଜିଣି ଏକେ ଯେତୋତେ କରିବେନି ଫାଳ ଖେପିବ ଭୂମି ଅନ୍ତରାଳ ଖଣ୍ଡେ ପଡ଼ିବ ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଦହିବ ବଡ଼ ବାଓନଳେ ତେବେ ପୂରିବ କାଳ ତୋର ଏବେ ତୁ ଅଜର ମର ଏମନ୍ତେ ଅସୁରୀ ସନ୍ଧାନେ ସେ ଜରାସନ୍ଧ ଅନୁଦିନେ ଅନେକ ରାଜ୍ୟ ଭୋଗ କଲା ତା ପୁତ୍ର ସହ ଦେବ ହେଲା ସୋମାପି ସହ ଦେବ ସୁତ ଶ୍ରୁତ ଶ୍ରବାଜେ ତାର ସୁତ ପରୀକ୍ଷି ହେଲା ନିସନ୍ତାନ କହିବା ଜହ୍ନୁ ବଂଶ ଶୁଣ ଜହ୍ନୁର ତନୟ ସୁରଥ ରୂପେ ଗଞ୍ଜଇ ମନମଥ ତାର ତନୟ ବିଦୁରଥ ସ୍ୱଭାବେ ତେଜ ପ୍ରମିତ ତାର କୁମର ସାର୍ବଭୌମ ତାତେ ଯେ କେହି ନହେ ସମ ତାର କୁମର ଜୟସେନ ରାଧିକ ତାହାର ନନ୍ଦନ ତାଠାରୁ ଅୟୁତାୟୁ ହୋଏ କ୍ରୋଧନ ତାହାର ତନଏ ତାର କୁମର ଦେବାତିଥି ଋଷ୍ୟତା ତହୁଁ ତପତି ତାହାର ଆତ୍ମଜ ଦିଲୀପ ତା ପୁତ୍ର ନାମଟି ପ୍ରତୀପ ପ୍ରତୀପ ବୀର୍ଯ୍ୟେ ପୁତ୍ର ତିନି ହୋଇଲେ ନିଜ ରୂପ ଘେନି ଦେବାପି ଶାନ୍ତନୁ ବାଲିକ ସ୍ୱଭାବେ ସୁଜ୍ଞାନୀ ବିବେକ ଦେବାପି ପୂର୍ବ ଜାତି ସ୍ମରି ରାଜେ ନଇଲା ଅଧିକାରୀ ସଂଯମେ ଯୋଗ ଅଭ୍ୟାସନେ ନିଶ୍ଚଳେ ରହିଲା ସେବନେ ପିତାର ବଚନ ନ କଲା କଳାପ ଗ୍ରାମେ ସେ ରହିଲା ସେ ପୁଣି କଳି ଯୁଗ ଶେଷେ ରାଜା ହୋଇବ ସୋମବଂଶେ ଶାନ୍ତନୁ ରାଜ୍ୟେ ହୋଇ ରାଜା ଧର୍ମେ ପାଳିଲା ଜନ ପ୍ରଜା ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ତାର ନାମ ମହାଭୀଷ ବୋଲି ପ୍ରଧାନ ତାର ମହିମା ଶୁଣ ରାଏ ସେ ଯାକୁ ହସ୍ତ ଘେନି ଛୁଏଁ ସେ ଯେବେ ହୋଇଥିବ ଜୀର୍ଣ୍ଣ ତକ୍ଷଣେ ଲଭିବ ଯୌବନ ଶାନ୍ତି ଲଭି ସେ ସୁଖେ ରହେ ତେଣୁ ସେ ଶାନ୍ତନୁ ବୋଲାଏ ଏମନ୍ତେ ତାର ରାଜ୍ୟ କାଳେ ମେଘ ନଦୀ ସେ ଅନ୍ତରାଳେ ଏମନ୍ତେ ଦ୍ୱାଦଶ ବରଷ ବୃଷ୍ଟି ବିହୀନ ତାର ଦେଶ ଶାନ୍ତନୁ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଚାହିଁ ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ ଦେଖ ଦୁଃଖିତ ନର ଲୋକ ଜଳ ତମଞ୍ଚେ ବଳାହକ କିବା କଳସ ମୋର ଅଛି ଇନ୍ଦ୍ର ନବର ସେ ତା ଲଖି ଏମନ୍ତେ ଶୁଣି ତାର ବାଣୀ
विप्रे निगमे परिमाणे बोइले परी बेता दोषे इंद्र नवर श्वेत देशे ज्येष्ठ भ्रातार राज्य भाग तुम्भे करुछ निजे भोग ज्येष्ठे न देई राज्य सिरी कनिष्ठ जेबे राज्य करी ज्येष्ठ जे विवाह न करी कनिष्ठ जेबे कन्या बरी ताहार परी बेता दोषे ता देशे इंद्र नवरसे एमंत विप्र मुखु शुणी भये बोइले नृपमणि राज्ये मो ज्येष्ठ भ्राते देई तपसाधिबी बने जाई सुखे जियंतो जन प्रजा देवापि राज्ये हेउ राजा ए मध्ये राज्य मंत्रीगण कले कपट आचरण विश्वासी ब्राह्मण राइले ताहांकु कुमंत्रणा देले बोइले शुण विप्रगण देवापि कार्य कर विघ्न शुणी से विप्रे बेगे गले देवापि निकटे मिलिले पाषाण्ड मत पृष्ठपोष करि से देले उपदेश तेणु ता बुद्धि हेला नष्ट वेद मार्गरु हेला भ्रष्ट वेद को जेणु निंदा कला तेणु से पतित होइला संगे घेनाई विप्रगणे देवापि राज्य समर्पणे शांतनु ज्येष्ठ भ्राता पादे पड़ी बोलई शोक नादे हे भ्रात राज्ये हो राजा सुखे जियंतु जन प्रजा देवा पितार बोल शुणी कहिला धर्म परिमाणी बेदु बाहार होई मोहि राजे मो प्रयोजन नाही राजे नहिला अधिकारी पुणी शांतनु राज्य करी ताहार दोष न रहिला देवापि वेद निंदा कला तक्षणे निगम वचने जिमुते मिलिले गगने गंभीर घोर नाद करी तक्षणे बरसिले बारी देवापि मने ज्ञान भरी कलाप ग्राम आश्रय करी विश्व संसारे काल बळे सोमवंश विनाश बेळे कलिर थिब अवशेष से पुणी स्थापी सोमवंश राजा होइब दीना केते प्रजा पालिब धर्म चित्ते मर्त्य स्थापिब सोमवंश जे अवा थिब अवशेष बाल्लिक वीर्ये सोमदत्त भूरि भूरि श्रवाता सुत सलकु घेनी पुत्र तिनि सोमदत्तर वीर्ये जन्मी शांतनु वीर्ये पुत्र जात भीष्म नाम रे गंगासुत से सर्ववीर शिरोमणि परशुरामे युद्धे जिणी शांतनु दास कन्या गर्भे चित्रांगद जे जात पूर्वे जे चित्रांगद नाम सुत सेहि गंधर्वे हेला हत विचित्र वीर्य बरज एबे हो शुण कुरुराज से कन्या गर्भे गंगा जले
ଧରି ଯେ ପରାଶର ବଳେ ବ୍ୟାସ ମୁନିଙ୍କି ଜନ୍ମ କରି ସମ୍ଭ୍ରମେ ତାକୁ କୋଳେ ଧରି ବଦରି ବନେ ପକାଇଲେ ଗୋବିନ୍ଦ ତାହାକୁ ରଖିଲେ। ସେ ବିଷ୍ଣୁ ସେ ମହାମୁନି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ଘେନି ପଇଳ ଆଦି ଶିଷ୍ୟ ଗଣେ ବିଦ୍ୟା ଅଭ୍ୟାସୀ ଜଣେ ଜଣେ ହୋଇଲେ ସର୍ବ ଶାସ୍ତ୍ରବେତ୍ତା ସକଳ ଗୁଣେ ଗୁଣବନ୍ତା। ସେ ମତେରେ ତୁ ଜାତ କଲେ ଏ ଭାଗବତ ଶିକ୍ଷା ଦେଲେ। ଏ ମନ୍ତେ କାଶୀ ରାଜ ଘରେ ଭୀଷ୍ମ ଯେ କନ୍ୟା ସ୍ୱୟମ୍ବରେ ଦୁର୍ଗମ ଲାଖ ବିନ୍ଧି ବଳେ ଅନେକ ନୃପତିଙ୍କ ମେଳେ ରାଜାଙ୍କୁ ଲାଖ ବିନ୍ଧି ଜିଣି ଲଭିଲେ ନୃପତି ଦୁଲଣୀ ଅମ୍ବିକା ଆଉ ଅମ୍ବାଳିକା କନ୍ୟାଏ ବର ବରି ଏକା ତାହାଙ୍କୁ ନିଜ ପୁରେ ଥୋଇ ବିଚିତ୍ର ବୀର୍ଯ୍ୟେ ବିଭା ଦେଇ ସେବେନି କନ୍ୟାଙ୍କର ମେଳେ ବିଚିତ୍ର ବୀର୍ଯ୍ୟ ଅଳ୍ପ କାଳେ ଯକ୍ଷ୍ମା ରୋଗରେ ନାଶ ଗଲେ ତେବେ ଯୋଜନ ଗନ୍ଧା ବୋଲେ ବ୍ୟାସଙ୍କ ବୀର୍ଯ୍ୟେ ତାଙ୍କ ଗର୍ଭେ ପୁତ୍ରେ ଉପୁଜିଲେ ସ୍ୱଭାବେ ଜ୍ୟେଷ୍ଠ କୁମାର ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ପାଣ୍ଡୁ ଯେ ତାହାର କନିଷ୍ଠ ଅମ୍ବୁସା ଉଦରେ ଅନ୍ତର ପୁଣି ସେ ଜନ୍ମିଲା ବିଦୁର ଧୃତରାଷ୍ଟ୍ରର ଶତପୁତ୍ର ଗାନ୍ଧାରୀ ଗର୍ଭେ ହେଲେ ଜାତ ଜ୍ୟେଷ୍ଠ ତହିଁରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦୁଶୀଳା ନାମେ କନ୍ୟା ଜନ୍ମ ଋଷିର ସାପେ ପାଣ୍ଡୁ କ୍ଷେତ୍ରେ ଜାତ ହୋଇଲେ ପାଞ୍ଚ ପୁତ୍ରେ ଧର୍ମ ପବନ ଇନ୍ଦ୍ର ବୀର୍ଯ୍ୟେ ତିନି ବାଳକ ମହାତେଜେ ଜନ୍ମିଲେ ଅତି ଗୁଣବନ୍ତ ତାହାଙ୍କୁ ସହାୟ ଅନନ୍ତ ମାଦ୍ରୀର ଗର୍ଭେ ପୁତ୍ର ଦୁଇ ନକୁଳ ସହ ଦେବ ହୋଇ ଅଶ୍ୱିନୀ କୁମାରଙ୍କ ବୀର୍ଯ୍ୟେ ଜନ୍ମ ହୋଇଲେ ମହାତେଜେ ଏ ଯେ ହୋଇଲେ ପଞ୍ଚଭ୍ରାତ ଏହାଙ୍କ ହେଲା ପାଞ୍ଚ ସୁତ ଦ୍ରୌପଦୀ ଗର୍ଭେ ହେଲେ ଜନ୍ମ ଶୁଣ ହୋ ତାହାଙ୍କର ନାମ ଯୁଧିଷ୍ଠି ପୁତ୍ର ପ୍ରତିବିନ୍ଧ୍ୟ ତାକୁ ନ ଲାଗେ ବ୍ୟାଧି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ସୂତ୍ରସେନ ପୁତ୍ର ଭୀମର ଶ୍ରୁତ କୀର୍ତ୍ତି ଯେ ଅର୍ଜୁନର ନକୁଳ ସୁତ ଶତାନିକ ସେ ଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ବିବେକ ସହଦେବର ଯେ ନନ୍ଦନ ତାହାର ଶ୍ରୁତ କର୍ମା ନାମ ପୌରବୀ ଗର୍ଭେ ଧର୍ମସୁତ ଦେବକ ସୁତ କଲେ ଜାତ ହିଡ଼ିମ୍ବି ଗର୍ଭେ ଭୀମ ବୀର୍ଯ୍ୟେ ଜନ୍ମିଲା ଘଟୋତ୍କଚ ତେଜେ ପୁଣି ଭୀମର ବୀର୍ଯ୍ୟେ ଜାତ କାଳୀର ଗର୍ଭେ ସର୍ବଗତ ସହଦେବର ପୁତ୍ର ଜାତ ବିଜୟା ଗର୍ଭରେ ସୁହୋତ୍ର କରେଣୁମତି ଗର୍ଭେ ପୁତ୍ର ନକୁଳ ବୀର୍ଯ୍ୟେ ନିରମିତ୍ର ଉଲୁପି ଗର୍ଭେ ଇରାବନ୍ତ ଅର୍ଜୁନ ବୀର୍ଯ୍ୟେ ହେଲା ଜାତ ମଣିପୁରେଶ କନ୍ୟାଠାରେ ପୁଣି ଅର୍ଜୁନର ଅଂଶରେ ବଭ୍ରୁବାହନ ଜନମିଲା
पुत्रिका तनय से हेला पुत्रिका धर्मे जेणु बरे तेणु से राजा मणिपुरे सुभद्रा गर्भे तोर तात होइला अभिमन्यु जात से महावीर बाहुबले जीणंता किए भूमि तले जे कुरुवंश निपातने द्रोण नंदन महाबाणे शेषर ब्रह्म शिरा नामे तो माता गर्भे अतीत में पेशिला पांडव अर्थे उत्तरासु थिला पथे बाण आसन्ते शून्य पथे तो माता डाकिला रते तक्षणे विष्णु गर्भगते पशिले चक्र घेनि हस्ते ब्रह्मशिरा को से संहारी तोते रखिले नरहरि एबे हो कहूँ तो ग्रते जे कर्म हेब भविष्यते ए जे तोहर चारि सुते जनमे जय रसमेते जे श्रुत सेन भीमसेन कनिष्ठ नाम उग्रसेन ए चारि पुत्रे मिली एके तेजे प्रताप अतिरेके ब्राह्मण तेज शापग्रस्ते तक्षक दंसी बजे तोते से कोपे सर्प यज्ञ करी तीनि भुवन सर्प मारी पुणी करिब अश्वमेधि आगमनि गम संपादी शपथ दीपे होई राजा सुखे पालिब जन प्रजा तार तनय शतानेक होइब सुज्ञानी विवेक याज्ञवल्क्यर तहु वेद पढ़िब से उपनिषद शौनक तहु ज्ञान क्रिया शास्त्र साधिब पुण्य देहा कृपाचार्यर सन्निधान लभिब जेते अस्त्र ज्ञान सहस्रानेक तानंदन अश्वमेधक तहु जन्म तहु असीम कृष्ण जात नेमि चक्र ताहार सुत हस्तिनापुर नदी स्रोते काले जे विनष्ट हुअन्ते से पुणी कौशम्बी नगर बास करिब भविष्ୟରେ हरिहरଙ୍କ तोष अर्थे करिब साधु कर्म जेते उपुजे नेमि चक्रसुत नाम ताहार चित्ररथ तार कुमार कविरथ वृष्टिमान ताहार सुत सुषेण तार तहु जात ताहार कुमार सुनिथ नृबक्षु ताहार कुमार ता पुत्र हेब सुखी नळ ताहार पुत्र परिप्लव ता तहु सुनय संभव मेधावी ताहार तनय ता पुत्र हेब नृपंजय ताहार पुत्र नाम दुर्व ता पुत्र तिमि नाम हेब तिमिर पुत्र बृहद्रथ सुदास हेब तार सुत दुर्दमन जे तहु जात तार कुमार बहिनर दंड पाणे तार कुमार ताहार पुत्र निमि नाम ता तहु क्षेम जनम
एमंत ब्रह्म क्षत्र जने जन्म होइबे देह भेने खेम कठाई सोमवंश होइब कଳି जुगे शेष एबे हो शुण कुरुराण मगध वंश परिमाण मार्जारी सह देवसुत तात श्रुत श्रवा जात अयुतायुतार नंदन तासुत निरमित्र नाम तार संतति सुनक्षत्र बृहत्सेन जे तार पुत्र कर्मजित तार तनय ताहार पुत्र श्रुतंजय ता पुत्र विप्र तार सुत सुचिरु हेब खेम जात खेम सुचिर पुत्र जान सुब्रत खेमर नंदन सुभद्र सूत्र धर्मसूत्र सम होइब तार सुत समर पुत्र द्युमत्सेन सुमति ताहार नंदन सुबल तार पुत्र नाम सुनीथ ताहार नंदन ताहार पुत्र सत्यजित ता पुत्र हेब विश्वजित ताठारु रिपुंजय जन्म बृहद्रथर वंश जान एहि जे बृहद्रथ वंश भविष्य सहस्र बरस राजा होइबे जगते संक्षेपी कहिली मुतते कहिला विप्र जगन्नाथ नवमे वंशानुचरित इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे कुरुवंशवर्णनं नाम द्वाविंशोऽध्याय त्रयोविंश अध्याय अनुतुर्वसुद्रुवंश जदुसमेते त्रयोविंश श्रीशुकवाच अनुरवंशे तिनि सुत शृण राजन परीक्षित चक्षुपरक्ष बेनिसुत तृतीय सभानर जात सभानरु कालनर सृंजय ताहार कुमार जनमे जय तार सुत ताठारु महाशील जात महामना पुत्र ताहार तहु तितिक्षुषी नर शिविजे समादक्ष वन उसी नर चारि नंदन वृषादर्भ सुवीर दुई मद्र कैकय चारि भाई होइले शिवी बीर्जे जन्म अद्भुत ताहांकर कर्म तितिक्षु पुत्र ऋषरुथ अद्भुत ताहार चरित ताहार पुत्र नाम हेम सुतपा ताहार नंदन सुतपा पुत्र बळी होई बने तपस्वी रूप बही रहिला संसार उपेक्षी संसार स्वप्न प्राय देखी बळीर क्षेत्रे षडात्मजे जन्मिले दीर्घतमा बीर्जे अंगभंग कलिंग तिनि सुम्हशूंड्र जे आंध्र घेनि आपणा नामे राज्य करी सुखे पाଳିले वसुंधरी एषड देशे होई राजा धर्मे पाଳିले जन प्रजा अंगतनय खळपान देवीरथ तार नंदन धर्मरथ जे तार सुत तातहु जन्म चित्ररथ से चित्ररथ वंशहीन
ଲୋମପାଦ ତା ଖ୍ୟାତ ନାମ। ଦଶରଥର ସଖା ସେହି ଅପୁତ୍ର ତାର ବଂଶ ଚାହିଁ। ଶାନ୍ତା କନ୍ୟାକୁ ଦେଲା ନେଇ ଅତି ଆନନ୍ଦେ ତୋଷ ହୋଇ। ସେ ତାକୁ ଋଷ୍ୟ ଶୃଙ୍ଗ ତୁଲେ ବେଦ ବିଧାନେ ବିଭା ହେଲେ। ପୂର୍ବେ ସେ ଲୋମପାଦ ଦେଶେ ତା ଦେଶେ ଇନ୍ଦ୍ର ନବରସେ। ମନ୍ତ୍ରୀ ବଚନେ ଜ୍ଞାନ ପାଇ ହରିଣୀ ସୁତକୁ ଅଣାଇ। ଗଣିକା ନୃତ୍ୟ ଗୀତ ବଳେ ଚିତ୍ତ ମଜାଇ ତାଙ୍କ ମେଳେ। ଇନ୍ଦ୍ର ନିମନ୍ତେ ଯଜ୍ଞ ପୁଣ ସେ ଋଷି କଲେ ନାନା କର୍ମ। ଏମନ୍ତେ ଇନ୍ଦ୍ର ବରସିଲା ରାଜାର ସନ୍ତତି ହୋଇଲା। ସନ୍ତାନହୀନ ଦଶରଥ ତାର ସକାଶ ପୁତ୍ର ପ୍ରାପ୍ତ। ଲୋମପାଦର ଯେଉଁ ସୁତ ସେ ଚତୁରଙ୍ଗ ନାମେ ଖ୍ୟାତ। ତା ପୁତ୍ର ପୃଥୁଳାକ୍ଷ ହେଲା ତାହାର ବୃହଦ୍ ରଥ ବଳା। ଆବର ବୃହଦ୍ ଭାନୁ ନାମ ତୃତୀୟ ପୁଣି ବୃହତ୍ କର୍ମ। ବୃହଦ୍ ରଥରୁ ବୃହଦ୍ ମନ ତା ପୁତ୍ର ଜୟଦ୍ରଥ ନାମ। ତାହାର ନନ୍ଦନ ବିଜୟ ଧୃତି ଯେ ତାହାର ତନୟ। ଧୃତିର ପୁତ୍ର ଧୃତ ବ୍ରତ ଶତର୍ପା ବାହାର ଯେ ସୁତ। ଅଧିରଥ ତାର ନନ୍ଦନ ବନେ ଭ୍ରମୁ ସେ କଦିନ। ଗଙ୍ଗାର ତୀରେ କ୍ରୀଡ଼ା କାଳେ ଦେଖେ ମଞ୍ଜୁଷା ଭାସେ ଜଳେ। ମଞ୍ଜୁଷା ମଧ୍ୟେ ଶିଶୁ ଦେଖି ରାଜା ହୋଇଲା ଅତି ସୁଖୀ। ସେ ଶିଶୁ କୁନ୍ତୀ ଗର୍ଭଜାତ କୁନ୍ତୀ ତାହାକୁ କଲା ତ୍ୟକ୍ତ। ସେ ରାଜା ନିସନ୍ତାନ ଥିଲା ଶିଶୁ ପୁତ୍ରକୁ ସେ ପାଳିଲା। କନ୍ୟା କାଳରେ ଜନ୍ମିଥିଲା କାନିନ ସଂଜ୍ଞା ତେଣୁ ହେଲା। ସେ ଅଧିରଥର ନନ୍ଦନ ତାହାର ନାମ ହେଲା କର୍ଣ୍ଣ। ତାହାର ବୃଷ ସେନ ସୁତ ଏବେ ତୁ ଶୁଣ ନରନାଥ। ଏବେ ତୁ ହୃହୁ ବଂଶ ଶୁଣ ବଭୃଜେ ତାହାର ନନ୍ଦନ। ତାର ତନୟ ସେତୁ ନାମ ଆରବ୍ଧ ତାହାର ନନ୍ଦନ। ତାହାର ପୁତ୍ର ଯେ ଗାନ୍ଧାର ଧର୍ମ ଯେ କୁମର ତାହାର। ଧର୍ମର ପୁତ୍ର ନାମ ଧୃତ ଦୁର୍ମନା ତାହାର ଯେ ପୁତ୍ର। ତାହାର ପୁତ୍ର ଯେ ପ୍ରଚେତ ହେଲେ ତାହାର ସତେ ପୁତ୍ର। ଉତ୍ତରେ ସେ ନାନା ଦେଶରେ କହିଲେ ମ୍ଲେଚ୍ଛ ଅଧିକାରେ। ତୁର୍ବସୁ ତହୁଁ ବହ୍ନି ଜାତ ଭର୍ଗ ତାହାର ହେଲା ସୁତ। ତାହାର ପୁତ୍ର ଭାନୁମାନ ତ୍ରିଭାନୁ ତାହାର ନନ୍ଦନ। କରନ୍ଧ ମଜେ ତାର ସୁତ ତାହାର ତନୟ ମରୁତ। ପୁରୁବଂଶରେ ହୋଇ ଜାତ ଜାନାମ ଅଟଇ ଦୁଷ୍ମନ୍ତ। ମରୁତ ତାକୁ କଲା ପୁତ୍ର ସେ ପୁଣି ରାଜ୍ୟ ଲୋଭେ ଗ୍ରସ୍ତ। ପୁଣି ସେ ବଂଶେ ପ୍ରବେଶିଲା ଉଭୟ ରାଜ୍ୟ ଭୋଗ କଲା। ଏମନ୍ତେ ଅନୁବଂଶ ଯେତେ କହିଲି ବଂଶାନୁଚରିତେ। ତହିଁ ଅଶେଷ ନୃପଗଣ ଏବେ ହୋ ଯଦୁବଂଶ ଶୁଣ। ସେ ବଂଶେ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ଜନ୍ମିଲେ କୃଷ୍ଣ ଦେହ ବହି। ଏ ବଂଶ ମହିମା ଶୁଣନ୍ତେ ପାପ ନ ରହେ ହୃଦଗତେ। ଯଦୁ ରାଜାର ଚାରି ସୁତେ ଶୁଣ ତାହାଙ୍କ ନାମ ଯେତେ। ସହସ୍ରଜିତ ରିପୁ ବେନି ଆବର କ୍ରୋଷ୍ଟାନଳ ଘେନି।
सहस्रजित तहु जात शतजित नामरे सुत तहु जन्मिले सुत तिनी रूप लावण्य गुण घेनी जे महाहय बेणु हय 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 नामे महाशय धर्म जे हयर सूत्र नेत्र ताहार बीर्जे जात कुंती ताहार पुत्र होए सोहंजी कुंतीर तनये ताहार पुत्र महिष्मान तार कुमार भद्रसेन भद्रसेनर तहु जन्मी दुर्मद धन कये बेणी कृताग्नि कृत वीर्य बेणी कृतौजा कृत वर्मा घेनी धनक पुत्र ए जगते विष्णुर तेज प्रमिते कृतवीर्य सुत अर्जुन शपथ द्वीपे से राजन दत्तात्रेयंको सेवा करी जोग होइला अधिकारी से कीर्त वीर्यर महिमा के कही पारे गुण सीमा हय हय वंशे राजा जेते तपस्या यज्ञ दान मते नाना प्रकारे जेते साधी अणिमा आदि अष्टनिधि 85 सहस्र बरस संपद भुंजिलाओ शेष ताहार समय संसारे केहि नहिबे अधिकारे ताहार सहस्र नंदन युद्धे से होइले निधन ता मध्ये 5 जे कुमार क्षत्रिय बळे बलियार जयध्वज जे सुरसेन ऊर्जित मधु वृक्ष सेन जयध्वजर जे कुमार तालजंघ नाम ताहार सत्यनंदन तार होए जाना में रिपु करे भये और ऋषिंक ब्रह्म तेजे क्षत्रिय पणे तांको राजे सगर तांको कले हत एजे क्षत्रिय वीरसुत ताहांक मध्य ज्येष्ठ सुत ताहार नाम बीतिहोत्र मधुर सते पुत्र होई वृष्णिता मध्य ज्येष्ठ थाई माधव वृष्टि जे जादव एणु ए घोषंती साधव जदुपुत्र क्रोष्टार बीर्जे वृजिन बान जे उपजे ता पुत्र स्वाहित होइला ऋषेकु अटे तार बळा तार कुमर चित्र रथ ताहार शश बिंदु सुत से महाजोगी महाभुज भुवन जित तार तेज 10 सहस्र तार नारी अशेष जसे अधिकारी नारी भेटिले लखे सुत नारी गोटिके लखे सुत शश बिंदुर हेले जात एमंते 10 सहस्र लक्ष कुमरे होइले प्रत्यक्ष ताहांक मध्ये षोडशुते पृथुस्रवादी ए जगते धर्म जे पृथुस्रवा बळा तहु सना जनमिला अश्वमेधरे से दीक्षित होई कलाक यज्ञ सत रोचक नामे तार सुत तार कुमर 5 जात रुक्म रुक्मेशु पुरोहित पृथु ज्यामघ 5 सुत ज्यामघ पत्नी शैव्या होई केवे हे पुत्र न लभई से राजा दिग विजे करी अनेक रिपु बळ मारी
नाना प्रकारे रिपुजिणी अनेक धन रत्न आणी कन्याए पाई नृप राशि ताहार संगे रथे बसी मिलिला अपना भुवने अनेक वाद्यनाद सोने शैब्याना मेण तार राणी उत्सव वाद्यनाद शुणी मंदिर होइला बाहार भूषित नाना अलंकार रथ को चाहे बेनी डोले कन्याए अच्छी तार कोले अति सुंदर तार तनु देखि पाइला हृदय मनु कोपे बोइला राजा चाही ए कन्या पाइलु तो काहीं सभ्या वचन शुणी राये हृदय पाइला महाभये बोलई मधुर उत्तर ए कन्या बधू जे तोहर सभ्या बोलई कोप बही ए जन्मे तोर पुत्र नाही आनिलु सपतणी अर्थे एबे तू भंडु मोग्रते शुणी से शैब्यार वचन मधुरे बोलोई राजन एबे जे पुत्र उपजीव ए कन्या से विवाह होइब अनेक होइब मो वंश ता शुणी शैब्या हेला तोष भुवने कला से प्रवेश आनंदे होई हस हस संतोष हेले पितृदेवे पुत्र होइला शैब्या गर्भे सुंदरे जगत महिला विदर्भ ताकू नाम देला से कन्या पुत्रे विवाह कला शुण हो गोविंदर लीला बोलोई दास जगन्नाथ नवमे वंशानुचरित इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे जदुवंशानुचरितं नाम त्रयोविंशोऽध्याय। चतुर्विंश अध्याय विदर्भपुत्र वंश कथा चतुर्विंशरे व्यवस्था श्रीशुकोवाच शुण राजन कुरु वीर विदर्भ ज्याम घकुमर ज्याम घराज कूल जिणी जे कन्या घरे थिलाणी से कन्या विदर्भे बरिला ता गर्भे पुत्र उपजिला कुश जे क्रथ एहु बेनी तृतीये रोम पाद घेनी बभ्रुजे रोम पाद सुत कृति ताहार बीर्जे जात उसिक ताहार नंदन तात हुने दी उत्पन्न नैत्यादि एहि वंशे होई स्वधर्मे पाळिले से मही क्रथर पुत्र कुंती नाम दृष्टि जे ताहार नंदन निवृत्ति तार पुत्र होए दशार नामे तार पोए व्योम जे ताहार संतति तहु जे मत उत्पत्ति विकृति ताहार नंदन तहु भीमरथ जनम ताहार सुत नवरथ तहु दशरथ संभूत शकुनि ताहार तनये करम्बी पुत्र तार होए तार तनय देवरात जार महिमा अप्रमित तासुत देव क्षत्र नाम सुंदर पणे गुणधाम मधु ताहार वंशे जात कुरु वंश जे तार सुत अनु ताहार बीर्जे जात
ତାହାର ସୁତ ପୁରୁହୋତ୍ର ଆୟୁ ଯେ ତାର ପୁତ୍ର ନାମ ସାତତ ତାଠାରୁ ଜନମ ତାହାର ହେଲେ ପୁତ୍ର ସାତ ଶୁଣ କହିବା ପରୀକ୍ଷିତ ଭଜମାନ ଭଜି ଦିବ୍ୟକ ବୃଷ୍ଣି ଦେବା ବୃଦ୍ଧ ଅନ୍ଧକ ମହାଭୋଜ ଏ ସପ୍ତ ନାମ ଏକୁ ଅନେକ ଗୁଣ ଧାମ ଭଜମାନର ପତ୍ନୀ ଦୁଇ ଆଦ୍ୟରେ ତିନି ସୁତ ହୋଇ ନିମ୍ଳଚି ଦୃଷ୍ଟି ଯେ କିଙ୍କିଣ ପରୀକ୍ଷା କହୁଁ ତୋତେ ଶୁଣ ଦ୍ୱିତୀୟ ପତ୍ନୀ ଗର୍ଭେ ଜାତ ହୋଇଲେ ତାର ତିନି ସୁତ ସତ୍ତାଜିତ ସହସ୍ରାଜିତ ଅୟୁତାଜିତ ତିନି ଭ୍ରାତ ବଭ୍ରୁଜେ ଦେବା ବୃଦ୍ଧ ସୁତ ଜନେ ଗାନ୍ତି ତା ଚରିତ ଦୂରରୁ ଯେତେ ଗୁଣ ଗୁଣି ଅଧିକ ଦେଖୁଁ ପରିମାଣି ମନୁଷ୍ୟ ମଧ୍ୟେ ବଭ୍ରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଦେବା ବୃଦ୍ଧ ଦେବଙ୍କ ଇଷ୍ଟ ସେ ଦୁଇ ପୁରୁଷଙ୍କ କୂଳେ ଯେତେ ଜନ୍ମିଲେ ଭବ ଜଳେ ଷୋଡ଼ଶହସ୍ର ପଞ୍ଚଷଷ୍ଟି ପୁଣି ସହସ୍ର ଆଠ ଗୋଟି ଘୋର ସଂସାରୁ ତରିଗଲେ ନିଶ୍ଚଳେ ମିଳିଲେ କୈବଲ୍ୟେ ଅତି ଧାର୍ମିକ ମହାଭୋଜ ଅନେକ କାଳ କଲା ରାଜ୍ୟ ଯେତେ ଉପୁଜିଲେ ତା ବଂଶେ ଧରିଲେ ଭୋଜ ନାମକୁ ସେ ବୃଷ୍ଣିର ସୁମିତ୍ର ନନ୍ଦନ ଅପରେ ଯୁଦ୍ଧାଜିତ ନାମ ତାର ସନ୍ତତି ହଏ ତିନି ଅନମିତ୍ରକୁ ଘେନିବେନି ଅନମିତ୍ରର ପୁତ୍ର ନିମ୍ନ ତା ଅଂଶେ ଦୁଇ ପୁତ୍ର ଜନ୍ମ ପ୍ରସେନ ସତ୍ରାଜିତ ନାମ ହୋଇଲେ ତାର ଗୁଣଧାମ ସିନେ ଯେ ଅନମିତ୍ର ସୁତ ସତ୍ୟକ ତାର ବୀର୍ଯ୍ୟ ଜାତ ତାହାର ପୁତ୍ର ଯୁଯୋଧାନ ଜୟ ତାହାର ପୁତ୍ର ନାମ ପୁଣି ତାହାର ତହୁଁ ଜାତ ତାହାର ଯୁଗନ୍ଧର ସୁତ ଅପର ବୃଷ୍ଟି ପୁତ୍ର ଦୁଇ ଜନ୍ମିଲେ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ବହି ସଫଳକ ଚିତ୍ର ରଥ ବେନି ଗାନ୍ଧିନୀ ସଫଳକ ଭାମିନୀ ଦ୍ୱାଦଶ ପୁତ୍ର ତାର ଘରେ ଜନ୍ମିଲେ ଅତି ପୁଣ୍ୟତରେ ଅକ୍ରୂର ତହିଁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଜାଣ ଶୁଣ ହୋ ତାହାଙ୍କର ନାମ ଆସଙ୍ଗ ସାର ମେୟ ଦୁଇ ମୃଦୁର ମୃଦୁ ବିଜେ ହୋଇ ଗିରି ଧର୍ମ ବୃଦ୍ଧ ସୁକର୍ମ କ୍ଷତ୍ରପେକ୍ଷରି ମର୍ଦନ ଗନ୍ଧମାଦନ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଦ୍ୱାଦଶେ ପ୍ରତିବାହୁ ନାମ ଆବର ଏକ କନ୍ୟା ଥିଲା ସୁଚିରା ନାମ ତାର ହେଲା ଅକ୍ରୂର ପୁତ୍ର ହଏବେନି ଦେବବାନୁପ ଦେବ ଘେନି ଚିତ୍ରରଥର ଯେ ଆତ୍ମଜ ତିନି ଭୁବନେ ତାର ତେଜ ପୃଥୁ ଯେ ବିଦୁରଥ ଆଦି ଏଣେ ବୃଷ୍ଣି ବଂଶ ସମ୍ପାଦି କୁକୁର ଭଜ ମାନବେନି ସୂଚି କମ୍ବଳ ବହି ଘେଣି ଏ ଚାରି ଅନ୍ଧ କର ସୁତ ଏବେ ହୋ ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ କୁକୁର ସୁତ ବହ୍ନି ନାମା ତାହାର ତନୟ ବିଲୋମା କପୋତର ମା ତାର ସୁତ
ତା ପୁତ୍ରନୁ ନାମେ ଖ୍ୟାତ। ଅନ୍ଧକନୁ ଠାରୁ ଜାତ ଦୁନ୍ଦୁଭି ନାମେ ତାର ସୁତ। ଅରିଦ୍ୟୋତତା ତହୁଁ ଜାତ ପୁନର୍ବସୁ ଯେ ତାର ସୁତ। ତାହାର ପୁତ୍ର କନ୍ୟା ହୋଏ ଆହୁକ ଆହୁ କି ବୋଲାଏ। ଦେବକ ଉଗ୍ର ସେନ ଦୁଇ ଆହୁକ ତହୁଁ ଜାତ ହୋଇ। ଦେବକ ପୁତ୍ର ଚାରି ହୋଏ ନାମ ତାହାଙ୍କ ଶୁଣ ରାଏ। ଉପଦେବ ଯେ ଦେବବାନ ସୁଦେବ ଯେ ଦେବବର୍ଦ୍ଧନ। ପୁଣ ହୋଇଲେ କନ୍ୟା ସାତ ଯେ ନାମ ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ। କନ୍ୟାଏ ଧୃତ ଦେବାଦି ଯାହାର ଯେ ନାମ ସମ୍ପାଦି। ଯେ ଶାନ୍ତି ଦେବା ଉପଦେବା ଶ୍ରୀଦେବା ପୁଣି ସହଦେବା। ଦେବ ରକ୍ଷିତା ଆଦି ଯେତେ ଦେବକୀ ଦେବୀଙ୍କ ସଙ୍ଗତେ। ଦେବକ ସାତ କନ୍ୟା ନେଇ ବସୁଦେବଙ୍କୁ ବିଭା ଦେଇ। କଂସ ସୁନାମାନ୍ୟଗ୍ରଧକ କଙ୍କସଙ୍କୁ ବେନି ବାଳକ। ସୁହୂଜେ ସୃଷ୍ଟି ରାଷ୍ଟ୍ରପାଳ ତୁଷ୍ଟିଏ ଉଗ୍ର ସେନ ବାଳ। ଆବର ହେଲେ କନ୍ୟା ପାଞ୍ଚ ସୁନ୍ଦର ସ୍ୱରୂପ ସୁସଞ୍ଚ। କଂସା ଯେ କଙ୍କବତୀ କଙ୍କା ସୁରଭୁଜେ ରାଷ୍ଟ୍ରପାଳିକା। ଏ କନ୍ୟା ବରି ବେଦ ମତେ ବସୁଦେବର ଭାଇ ଯେତେ। ବିବାହ କଲେ ଶୁଭ ବେଳେ ଉଚିତେ ଗୃହ କର୍ମ କଲେ। ବିଦୁରଥର ସୁରସୁତ ଭଜମାନତା ବୀର୍ଯ୍ୟ ଜାତ। ସିନି ତାର ହୁଏ ଆତ୍ମଜ ସିନିର ପୁତ୍ର ସ୍ୱୟଂବଜ। ହୃଦିକ ତାହାର ନନ୍ଦନ ତାହାର ତିନି ପୁତ୍ର ଜାଣ। ଦେବବାହୁ ଯେ ଶତଧନୁ ଆବର କୃତ ବର୍ମା ଶୁନୁ। ଦେବ ମେଢ଼ ଯେ ସୁରସୁତ ତା ପତ୍ନୀ ମାରି ସାବିଖ୍ୟାତ। ସେ ଦେବ ମେଢ଼ ତାର ଗର୍ଭେ 10 ସନ୍ତତି କଲା ଭାବେ। ବସୁଦେବ ଦେବ ଭାଗକ ଦେବ ଶ୍ରବସ ଯେ ଆନକ। ସୃଞ୍ଜୟ ଶ୍ୟାମକ ଯେ କଙ୍କ ସମୀକ ବତ୍ସ କଜେ ବୃକ। ବସୁଦେବର ଜନ୍ମ କାଳେ ବାଦ୍ୟ ଶୁଭିଲା ଅନ୍ତରାଳେ। ସ୍ୱଭାବେ ଆନକ ଦୁନ୍ଦୁଭି ଦିଶ ଆକାଶ ପୁରୀ ଶୁଭି। ସେ ଯେଣୁ ବିଷ୍ଣୁର ନିଧାନ ଆନକ ଦୁନ୍ଦୁଭି ତା ନାମ। ପୁଣି ହୋଇଲେ କନ୍ୟା ପାଞ୍ଚ ସୁନ୍ଦର ସ୍ୱରୂପ ସୁସଞ୍ଚ। ଯେ ପୃଥାର ଶ୍ରୁତ ଦେବା ଶ୍ରୁତ କୀର୍ତ୍ତି ଯେ ଶ୍ରୁତ ଶ୍ରବା। ରାଜାଧିଦେବୀଙ୍କି ଯେ ଘେନି ଏ ପାଞ୍ଚ ବସୁଦେବ ଭଗ୍ନି। ପୃଥା କନ୍ୟାକୁ ତାର ତାତ କୁନ୍ତୀ ରାଜନେ କଲା ଦତ୍ତ। ଯେଣୁ ତା ନଥିଲା ସନ୍ତତି ଏଣୁ ସେ କନ୍ୟା ନାମ କୁନ୍ତୀ। ଦୁର୍ବାସା ମୁନି ଏକ ଦିନେ ମିଳିଲେ ପୃଥା ସନ୍ନିଧାନେ। ପୃଥା ତାହାଙ୍କୁ ସେବା କଲା ଦେବହୂତି ବିଦ୍ୟା ଲଭିଲା। ସେ ବିଦ୍ୟା ପରୀକ୍ଷାର ଅର୍ଥେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ରାଇଲା ଏକାନ୍ତେ। ସୂର୍ଯ୍ୟ ଆସନ୍ତେ ତତକ୍ଷଣେ ପୃଥା ଚକିତ ଦେଖି ମନେ। ବୋଇଲା ପରୀକ୍ଷାର ପାଇଁ ଡାକିଲି କ୍ଷମା କର ତୁହି। ସୂର୍ଯ୍ୟ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ପୃଥା ଦେବ ଦର୍ଶନ ନୁହେଁ ବୃଥା। ଅବଶ୍ୟ ତ ପୁତ୍ର ହୋଇବ ତତେ ସେ ଦୋଷ ନ ଲାଗିବ। ଏମନ୍ତେ କଲେ ଗର୍ଭାଧାନ ପୁତ୍ର ହୋଇଲା ତତକ୍ଷଣ।
ପୃଥା ଶିଶୁକୁ ନିନ୍ଦା करे ଭସାଇ ଦେଲେ ନଦୀ ଜଳେ। ପାଣ୍ଡୁ ଯେତ ପ୍ରପିତାମହ ପୃଥାକୁ କଲା ସେ ବିବାହ। କାରୁଷ ବୃଦ୍ଧ ଶର୍ମା ନାମ ଶ୍ରୁତ ଦେବାକୁ ବରେ ପୁଣ। ବିବାହ କରି ବେଦମତେ ତା ଗର୍ଭେ ଜନ୍ମିଲା କସୁତେ। ତା ଦେଖି ଡରେ ରିପୁଚକ୍ର ତା ନାମ ଦେଲା ଦନ୍ତବକ୍ର। କୈକେୟ ବଂଶେ ଧୃତ କେତୁ ସେ ପୁଣି ନିଜ ବଂଶ ହେତୁ। ଶ୍ରୁତ କୀର୍ତ୍ତି କି ବିଭା କଲା ତା 5 ପୁତ୍ର ଉପୁଜିଲା। ସେ ସୁତ ସନ୍ଦ ଧନ ଆଦି ସ୍ୱଭାବେ ସର୍ବଗୁଣେ ସିଦ୍ଧି। ଆବନ୍ତ ସୁର ସେନ ବଳା ରାଜାଧିଦେବୀ ବିଭା କଲା। ନାମ ତାହାର ଜୟସେନ ତା ଅଂଶେ 2 ପୁତ୍ର ଜନ୍ମ। ବିନ୍ଦ ଯେ ଅନୁ ବିନ୍ଦ ବେନି ରାଜାଧିଦେବୀ ତହୁଁ ଜନ୍ମି। ବେଦୀ ରାଜନ ଦ୍ରମ ଘୋଷ ଶ୍ରୁତ ଶ୍ରବାକୁ ବରିତୋଷ। ତାର କୁମର ଶିଶୁପାଳ ସେ ବୀରତେ ଯେ ଅନର୍ଗଳ। ତାହାର କଥା ତତେ ଭାବେ ମୁଁ ତାହା କହି ଅଛି ପୂର୍ବେ। ଦେବଭାଗର କଂସା ପତ୍ନୀ ତା ଗର୍ଭେ ଜାତ ସୁତ ବେନି। ଚିତ୍ରକେତୁ ଯେ ବୃହତ୍ ବଳ ତେ ଯେ ବେନି ଅନର୍ଗଳ। ଦେବସ୍ରବାର ବୀର୍ଯ୍ୟ ଜାତ କଂସବତୀର 2 ସୁତ। ସୁବୀର ଈଶୁ ମାନବେନି ଏମନ୍ତେ 2 ପୁତ୍ର ଜନ୍ମି। ଆନକ ପୁତ୍ର ସତ୍ୟଜିତ ବକ ଆବର ପୁରୁଜିତ। ସୃଞ୍ଜୟ ପୁତ୍ର ବେନି ହୋଏ ବୃକ୍ଷ ଦୁର୍ମୂଷଣ ତନଏ। ହରିକେଶ ସେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ଶ୍ୟାମଳ ପୁତ୍ର ଯେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ବତ୍ସକ ମିଶ୍ର କେଶୀ ଗର୍ଭେ ବୃକାଦି ସନ୍ତାନ ସମ୍ଭବେ। ତକ୍ଷ ପୁଷ୍କର ଶାଳ ଆଦି ବୃକର ସନ୍ତାନ ପ୍ରସିଦ୍ଧି। ସୌମିକ ପୁତ୍ର ଯେ ସୁମିତ୍ର ଅର୍ଜୁନ ପାଳ ଆଦି ପୁତ୍ର। ଋତଧାମ ଯେ ଆରଜୟ ଜାଣତୁ କଙ୍କର ତନୟ। ବସୁଦେବର ଯେତେ ନାରୀ ଶୁଣ ସୁମନେ ଦଣ୍ଡଧାରୀ। ପୌରବୀ ରୋହିଣୀ ରୋଚନା ମଦିରା ଭଦ୍ରା ଇଳା କନ୍ୟା। ଦେବକୀ ଆଦି ବହୁ ନାରୀ ସେ ବସୁଦେବ ବିଭା କରି। ରୋହିଣୀ ଗର୍ଭେ ବସୁଦେବ ଜନ୍ମାଇ ପୁତ୍ର ବଳଦେବ। ଧ୍ରୁବ ସାରଣ ଆରଗଦ ବିପୁଳ କୃତ ଯେ ଦୁର୍ମଦ। ପୌରବୀ ଗର୍ଭରେ ସୁଭଦ୍ର ଭଦ୍ର ବାହଦୁର ମଦ ଭଦ୍ର। ଭୂତ ଆଦି 12 ନନ୍ଦନ ବସୁଦେବର ଅଂଶେ ଜନ୍ମ। ମଦିରା ଗର୍ଭେ ଉପନନ୍ଦ କୃତକ ସୁର ପୁଣି ନନ୍ଦ। କୌଶଲ୍ୟା ଉଦରେ ସମ୍ଭୂତ କେଶୀ ନାମରେ ଏକ ସୁତ। ବସୁଦେବର ଔରସରେ ପୁଣି ଯେ ରଚନା ଗର୍ଭରେ। ହସ୍ତ ହେମାଙ୍ଗ ଦଶହିତେ ଜନ୍ମ ଲଭିଲେ ବହୁ ସୁତେ। ଉର୍ବଳକ ଇଳା ଗର୍ଭେ ବିପୃଷ୍ଟ ଧୃତ ଦେବା ଗର୍ଭେ। ଶାନ୍ତି ଦେବାର ଗର୍ଭେ ସୁତ ଶ୍ରମ ଆବର ପ୍ରତିଶ୍ରୁତ। ରାଜନ୍ୟ କଳ୍ପ ଆଦି ବର୍ଷ ଉପଦେବାର ପୁତ୍ର ଦଶ। ଶ୍ରୀଦେବୀ ଗର୍ଭେ ବସୁହଂସ 6 ପୁତ୍ର ଘେନିଣ ସୁବଂଶ। ଦେବରୁ ସୀତାର ନନ୍ଦନ ଗଦାଦି ନବ ଗୋଟି ଜଣ। ସହଦେବାର ଗର୍ଭେ ଅଷ୍ଟ ପୁରୁ ବିଶ୍ରୁତ ଯହିଁ ଜ୍ୟେଷ୍ଠ। ଦେବକୀ ଗର୍ଭେ ବସୁଦେବ କରିଲେ ଅଷ୍ଟ ପୁତ୍ର ଲାଭ। କୀର୍ତ୍ତିମନ୍ତ ଆର ସୁସେନ ରଜୁ ଆବର ଭଦ୍ରସେନ। ଭଦ୍ର ଆବର ସମ୍ବର୍ଦ୍ଧନ ସପ୍ତମ ପୁତ୍ର ସଂକର୍ଷଣ। ଅଷ୍ଟମେ କୃଷ୍ଣ ଜାତ ହୋଇ କନ୍ୟାଏ ତୋର ପିତାମହୀ। ଯେ କାଳେ ଧର୍ମ କ୍ଷୟ ହୁଏ ଅଧର୍ମ ହୁଏ ଉଦୟ। ସେ କାଳେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଆତ୍ମାକୁ କରନ୍ତି ସୃଜନ। ଜଗତ ହିତେ ମାୟାଧର ଲୀଳା ବିହାରେ ହରେ ଭାର। ଏ ହରି ମାୟାର ନିୟନ୍ତା ସଙ୍ଗରହିତ ସର୍ବକର୍ତ୍ତା। ସମସ୍ତ ପ୍ରାଣୀ ହୃଦଗତେ ସାକ୍ଷୀ ରୂପରେ ଥାଏ ନିତ୍ୟ। ମାୟାରେ ଖେଳ ଇ ଜଗତେ ଜନ୍ମ କର୍ମାଦି ପ୍ରାଣୀ ହିତେ। ତା ମାୟା ଚେଷ୍ଟା ଜୀବ ପକ୍ଷେ ଅନୁଗ୍ରହ ରୂପ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ଲୟ କାରଣ ଜୀବର ମୁଖ୍ୟର ନିଦାନ। ଅସଂଖ୍ୟ ଖୋହିଣୀପତି ଅସୁରେ ଜନ୍ମିଲେ କ୍ଷିତି। ରାଜଚିହ୍ନ କରି ଧାରଣ ପୃଥିବୀ କଲେ ଆକ୍ରମଣ। ପୃଥିବୀ ଭାରାକ୍ରାନ୍ତ ହୋଇ ଧାରଣେ ସମର୍ଥ ନୁହଁଇ। ଭାରା ହରଣ ଅର୍ଥେ ହରି ଜଗତେ ନାନା ରୂପ ଧରି। ହେ ନୃପ ଶୁଣ ଏକ ଚିତେ ସେ ହରି ମହିମା ଯେମନ୍ତେ।
निज इच्छारे अवतरी असुर गणଙ୍କୁ संहारी देवे न पांति जार अंत तार मायारे होई भ्रांत से संकर्षण सहिते लीलारे विहरे जगते यद्यपि सर्वशक्तिमान अटई श्रीमधुसूदन संकल्प मात्रे भूमि भार हरणे सामर्थ्य ताहार तथापि भक्तंकर हिते ता अवतार ए जगते कଳି जुगरे भक्त जेते ताहांक अनुग्रह अर्थे पवित्र जस कर्ममान विस्तार कले भगवान जस स्मरणे तम ध्वंस सकल शोक हुए नाश श्रेष्ठ पवित्र तार व्रत साधु जनक कर्णामृत श्रोत्रांजलि पथे पान करे जे एक बारे जन कर्म वासना क्षय दक्ष से नर हुई प्रत्यक्ष से हेतु भोज वृष्णि जेते अंधक मधुर सहिते कुरु सृंजय आदिवंश आदरे गावंती ताजस तार चरित हृदय चिंती स्वच्छंदे सुखे विहरंती से प्रभु देव भगवान ताहांकु हुए सुप्रसन्न स्निग्ध मधुर मंदहासे उदार वचन विलासे असीम विक्रम लीलारे सर्वांगे सुंदर शरीरे ताहांकु करी आनंदित से माने मायारे मोहित कर्णरे मकर कुंडल सुंदर कपोल जुगल विलास हासे मुख शोभा किय बा पटांतर देवा नित्य ताहार मुख देखी से नर नारी हेले सुखी नेत्र उत्सव तार शोभा लोकलोचन मनलोभा तथापि से मानक नेत्र कदापि न हे परितृप्त भुवन मोहन सुंदर रूप ताहांक मनोहर निमेष मात्र न देखिले दुखित हुअन्ति विकले निमेष कर्ता निमि प्रति कोपे से आक्षेप करन्ति से वसुदेव घरे हरि जन्मिले नर देह धरी हरिले धरणीर भार जे रूप देखी देवासुर पशु मनुष्य आदि जेते शरीर धरी ए जगते कीट पतंग आदि करी जे रूप देखी गले तरी तार महिमा केबा कही पारिब नर देह बही से बंदी घरे निज रूपे जन्मे गोपते गले गोपे ताहांकु पाई ब्रजवासी सुखे बंचंती दिवानिसी रिपु संहारी बढ़ी ब्रजे मारी मथुरा कंसराजे द्वारकापुरे वास करी विवाह करी बहु नारी जन्माई असंख्य नंदन अनेक करी यज्ञमान लोकंकु देई यज्ञ शिक्षा निगम मार्ग कले रक्षा कौरव पांडव मध्य कली भिआई बहु सैन्य मारी धरणी भार अपहरी अर्जुने देई जयश्री उद्धवे देई आत्मज्ञान चलिले आपणा भुवन बोलोई विप्र जगन्नाथ नवमे वंशानुचरित सुजन जन ଏହା ଶୁଣି ଭକତି ହୃଦେ ପରିମାଣେ ଏ ଭବ ଜଳୁ ତରି ଯିବ ଯାହା ନ ଲଭେ ବ୍ରହ୍ମା ଶିବ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां वैयासिक्यां नवमस्कन्धे जदुवंशानुकीर्तनं नाम चतुर्विंशोऽध्याय समाप्तोऽयं नवमस्कन्धः। हरि ओं तत्सत्।